और जाए के ससुराल प्लान बनेलिए हे। और सलिया कहलक हल कि ए जीजा से ससुरारी अइहा ना तो चक्का चक्का जूता पहन के अइहा। ए, नए जूता ले ली है। अगर जूतवा पहन लेम तो जूतवा हो जात मैल। तो सलिया कहत कि आई जीजा यही चक्का चक्का जूता हवा, जूतवा एकदम हवा मैल गंदा होयल, यही से ना माथा पर रख लेली है कि जूतवा एकदम नए है। जब एकदम दरवाजवा पर वो घड़ी पहन गई आउ का। का हो भुलावन भाई, का तू बेवकूफी वाला काम कैला? पैर में जूता पहनल जाए तो पहने था तू अथी में कपार पर रख गया। झोला उला तोरा ही ना हलवा। ए हो हरेरन भाई, बात हवा ना ई का कही बा, ई नया जूता ले ली वही तो जाए ला ससुराल सोची थी हो। तो सलिया कहलक हल ना कि ये जीजा से अइहा तो चक्का चक्का जूता पहन के अइहा, तो वही से मतलब मैल होवे के चलते गोड़वा में ना पहनी थी ना। तो झोलवा में रखले रहता तो मैल हो जाता हाल। ना मतलब कपड़ा पर रख ले गोड़ में पहने वाला सामान। मतलब तू हमरा एकदम मूर्खे का समझे हो हैं? क्या कौन चीज है? मतलब का तो हम मूर्ख ही, मतलब एकरा मैला होवे के चलते गोड़ में ना पहने थी, अब माथा पर ले ले ही कि मैल ना हो। तेरा लग साल से रखले रहता तो थोथवा पता नकियो न लोकता वा ना अखियो लोकता वा ना साफ रहता वा। तो झोला में ना लेके कहीं जाए जाके कपार पर लेके जा। ना मर्द मैल हो जाए। ए मैल हो जाए तो बेवकूफ है ना तोरा रस्सिया में सब। तू जा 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 गल समझ गली तू कितना है समझदार से। हम अपन जूता मैल ना हो माथा पर लेके जाए। हमने तीन गो यार ही, हम ठेकन भुलावन। हमने कल है प्लान बनले हली कि ससुरारी जाला, लगे थे कि उखनी दोनों चल गेली। अच्छा तो हमरो साइकिल है। वो समझावन भाई तू का करी था, साइकिल रख के माथा पर मोटर रख ले हा। हमरा समझे थे बुर्बक तू, साइकिलिया हमर ससुरारी से मिलल है। अब हरुआ कहलक ना कि देखा हमर जान से ज्यादा हमर ससुरारी के मिलल सामान के रक्षा करिहा। देख अगर ले जाम सामानवा तो हमर साइकिलिया के सीटवा टूट जात, चकवा घिस जात। यही से हमरा देखी थे मोचती माथा पर रख ले। हमनी के बुर्बक हमरा समझे थे तू। जा महाराज तू पक्का बुर्बक है आदमी, जा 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 जा। हमरा तो लगे थे कि तोरा असल बुर्बक तो कोई है ना दुनिया में। नया साइकिल लेके, नया साइकिल लेके माथा पर मोटर रख ले है, ठीक करी था। जा सब कतवा बुर्बक के आदमी। हमरा बुर्बक मेहारू कहलक कि दम संभाल करके अपन जान से जादे ना। मेहारू के कसम दे रही, वचन खेले ही कि ना तोर सामान के हम अपन जान से ज्यादा रक्षा करब। जा जा ना ना जा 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 तोरा ऐसा हम बड़ी बड़ी सरकारी वाला के हमरा तो लगे था कि तोरा सब कोई नहीं। यहाँ एकदम बहन तो टेंशन में है बहन तो कहीं ना गेहूँ गए तो काटे ला गया बहन तो अंगूठी एगो जाना तो ससुरारी अब सरहद के पटले थे देंगे अंगूठी तब कहीं बात अब आगे बढ़ाएंगे बहन तो यहाँ तक बात बढ़ाएंगे। देखते हैं कहीं भूसवा होगा। थ्रेसर वाला ये एक एगो बाल छोड़लक बता तो बाल मिल जाए छे लेकिन अंगूठी न मिल। ये एगो आउ बाल मिल गेल, एगो आउ बाल मिल गेल लेकिन अंगूठिया न मिल। ए फेकन जा, ए फेकन जा, का चूहा का माथा हो? चूहा मारी थी रे। आई साला अंगूठी भुला गेलक, अंगूठी सोना के समझ ले, गेहूं मली काटे खेत में से भुला गेलक के समझ ले। हाँ हो, गेहूं के खोजी था यहाँ खरिहानी में, तोरे से कोई बुर्बक हो तो महालर चटिया हा तू। भागले कि ना भागले साला तेरे हाँ, माँ के साले। कोई को फाड़ चप्पल से। अच्छा कते खैनी हो लोड़ा बहन चोद, डिब्बी में खैनियो खत्म हो गया है। कैसे काम चलेगा? ये तो कमीनी न धमीनी हो रहा है। ओखिल लोड़ा गेल ससुरारी है, भुलौना समझौना है कि न? हा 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 हा। मार के खैनी आज सोचते हैं फ्यूचर के बारे में। आज मार के खैनी पहन के हम सोचेंगे आज फ्यूचर के बारे में, कुछ बड़ा आज करेंगे हम। ताकि बड़ी बात सुनते हैं, जे जाता है बहन चौदवा से बोल देता है। आज इतना ही बड़ा हमको सोचना है ना, इतना ही बड़ा। लगई थे फेंकना यही झोपड़ी में हो, पर अब खोजी खोजी परेशान होइल कि आयल है ससुरारी से मिलबो न कइल। फेंकन हो। हाँ आ गई हो समझो ना। अरे भाई तोरा खोज खोज हम परेशान ही। आओ आओ बैठ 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 बैठ। ले खैनी खबे? हम तो भैया खैनी खलियो हो। ना ना, हम मुँह अभी आवे छलू ना तो एगो दे दल हलथिन रहिए में, तो हलथिन खाए तो कि तनी एक खिली देसी बनल। हाँ भुलौना हो, भुलौना ला ये। ना हम भुलौना नजर में न पड़ल है, ससुरारी गेलक हल। तू गेले ना ससुरारी? अरे हम का कहियो, ना गेलू ससुरारी। हम ससुरारी में ससुरारी के फेरा में हम ना जाऊ, समझावा समझ ले। हम एगो सरहज के फेरा में। अरे रे। ना गेलू ससुरारी, लेकिन बड़ी ताना सुनेला मिली तो हो, पैसा कौड़ी न से बड़ी ताना सुनेला मिली तो। अब सब हमनी के मूर्खा न चौपाट समझाओ। आवे तो ना भुलौना के प्रोग्राम बनावा जो तो कुछ बड़ा सोचबो बड़ा। हमरी हमरी सब कोई समझाओ, हमनी के महामूर्ख है। अच्छा रुको ना, आवे दे ओकरा, आवे दे भुलौना के आवे दे। हाँ। आई हो समझाओ न फेकन। हाँ बोलो भुलाव। बताव, हम तोहनी के कहाँ न खोजली। हम सोचली ना कि तोहनी तरिया के दुकानवा में कहाँ है वो, तो वहाँ देखली तो न है। तो हम तो बहुत ससुरारी से अइले हुए। तू गेली हो? हाँ हाँ गेले, बड़े खातिर बावली तो कहाँ उठाओ कहाँ बैठाओ। वही खेसारी के दाल में के मिलो दाल अब मुनगा के सब्जी। ए बाबू, हमहू गेलियो ना तो गेलियो तो सलिया एकदम टूटल खटिया पर बैठल को हो। हाँ और ले को सत्तुआ अबे ये तोर तोर प्याज मार लियो, सतुआ भूकल लियो। अब सब सब खूब खैलियो सतुआ से पेट एकदम हो बाबू एकदम बम बम करे छल। आ वो अलियो है आ तोहनी के खोजै थियो। ना तो हमने तो हिजे पड़ी नहलियाओ तोरा, सोचलू कि से यहाँ पर हमने बैठबे कर रहे हैं हमेशा, यहीं पर काज खोज खोज आ जाबे। और ई फेकना तू का गेलियन हो? ना गेली हो। हाँ रे बुढ़वा, हमनी दूगो ससुरार गेली, अब ई का तो ससुरारे न गेल। क्यों गेली ससुरारी हम पकड़ एगो समस्या। अच्छा तो ठीक हो। ओ फेकन, तू बड़ी उदास हो। ओ एगो गंभीर समस्या पे सोची थी हो, समझ गेले। बड़ी कला हो समझ ले, जिंदगी में बड़ी ताना मिलो सुने लगी एकदम। हमनी के एकदम सब मूर्ख समझे हो, समझ ले कि ना हमनी कुछ बड़ा करी यार, समझ ले कि ना एकदम बहुत दिक्कत हो, बड़ा कुछ कर जने जाए तने हमनी के सब मूर्खे समझे। मूर्खे ना, हमनी के गांव भर में सबसे बुर्बक समझो हमनिए के। वही अब कुछ ऐसा कर ना कि एकदम गांव में देख हमनी के देख के सब जरऊ। का भुला मन? तो ऐसा कर कि चल हमनी कमाए कहीं। हाँ यही तो सोची थी हमू। तो कमाए तो कहाँ जेबे? अरे कहीं चलबे करम। अब कमा के का करबे? कमा के का करे के हो? हाथी लेवे के एगो हाथी बड़ा एगो होबो कर हो है कि ना? बात तो सही कही तो फेंकना हो। हाथी का तो मरलो के बाद 1.25 लाख रुपया के हुआ है। तो हमने के तो जितना पैसा लगेबे ना उतना पैसा तो बरकरार रहता हूँ। बतवा तो ठीक कही थे हो, लेकिन का तो हथिया के सूढ़ में चुटिया घूस चाहे तो हथिया सूढ़वा पटक के और का तो मर जाए हो। चुटिया? हाँ। तो ऐसा करना सारा उनके पहले चुटिया ने के मार हमनी, हाथी बाद में गिना, पहले जितना चुटी हो ना इधर उस सब के मार। हाँ हो। हाँ हमारा हाथ, लेकिन हाथी खरीदात। हाँ समझ गेले, हाथी खरीदात कहे ना, लेकिन पहले चुट्टी मारात। लेकिन चुट्टी मारे में कैसे? देख चुटी मारे के बड़ी उपाय हो। हाँ मारात कैसे चुट्टी? एक काम कर। हाँ कि गुड़ जहाँ पर छीट देबे ना, समझ ले, तो चूटी दुनिया भर के आ जात हो। एकदम भुलावन सही बात कही तू भाई। एकदम बात सही करे, एकदम तू चल। है होशियार। कौन तोरा समझो बुढ़ चंदूर हो, भुलावना तू है होशियार। हमनी से होशियार कोई गांव में नहीं है, लेकिन बुर्बक सब हमनी के समझ है तो का करूं। चल चल तो चल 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 हमनी चूटी चूटी यहाँ पर दुनिया भर के आ जात हो। इधर में तो चूटी दुनिया भर के आ ही जाए। अभी ना, अभी ना, रुको। आवे ना पहले, अभी रुके ना। चल पहले 2 मिनट तनी बैठ। हां तब फिर का मने होने तब। हाँ। अरे वो कैसे मरबे ना। हां इंतजार कर। मिनट बैठ। नहीं लो, अभी नहीं लोगे। आवे ना बैठ। ओ लोरियाल हो, अरे मर्द बड़ी मानी चूटी हो। लोरियाल हो, लोरियाल हो। हैं? ये चूटी मारे लग बनल है, यही काम करे थे तो नहीं बदमाशी वाला। अरे भगेरन भाई, हमनी चुट्टी मारे थी जानी था कहला, हमनी के एगो हाथी लेवेला है। हां और हाथिया इस चुटिया है ना, से हाथिया के सुहा में का तो घुस गेला के बाद मुंह आ दे। पर इतना आसान समझे कि हाथी लेवेला, हाथी लेवे से पहले तू चुटिया के मारी चली गए। जाना है कि हाथी के कीमत कितना है। ए बत्ते ने करो बदमाशी। तो का कही था? अरे तो पहले हाथी तो ने किल के ले आनबे त चुटी मारे देबो, पहले बता दे थी करबे बदमाशी तो नहीं। नहीं होता तू हमनी के तीनों के पूर्वक कहाँ समझे था? पूर्वक हम समझे थे कि पहले हाथी न ले। अच्छा ठीक है ठीक है ठीक है, तू जा जा। हम चल अरे हम चुटी ना मारे देबो। चल फिल्म कमाए चल। अच्छा ठीक है ठीक है, चल हमनी कमाई ठीक है सुन कही, पहले कीन ले तबे मारी। अच्छा तो ठीक है, जा हमनी अपना विचार करम। ठीक है ठीक है चल, ठीक है चल, चल, ठीक है। चल निमकी ठेका बनवा तो, बनवा तो। ए हो एक बात कही वाह भगेरन भाई, तो बतवा ठीक है कही था तू हो। इधर हमनी हाथी लेबे न कले है। अब चूटी मारलक आगे ले। तोहनी दोनों के चक्कर में हमू बुढ़वा के बनल है, समझ गया। तोहनी दोनों के चक्कर में, वो बात सही है। पहले हाथी न लेंगे उसके बाद न चुट्टी मारेंगे। ये बाबू चलो पहले कमाए चलो तो, चलो नीम के ठेका बनवाओ, नीम के ठेका। तो ऐसा कर, कहाँ चलबे कमाए? अरे बीकानेर में गेला के बाद तुरंते काम मिल जाए वहाँ। हाँ चल तो चल, वहाँ गेला पर तुरंत काम मिल जाए। हाँ तब कौची से चले के हो? हम तो सोचे नहीं ना। हाँ ऊपर से चला हो हवाई जहाज ना। हाँ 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 यही बड़ी ऐसे रुकवा के और लटक जब ओकरे पर। हम सोच रहे कैसे जाने थे? हम जो पनिया में जो चला हूँ जहाजवा। हाँ तो का करबो ना कि जहाजवा पर हम बैठ जबो। आ तू कौची से जाबे हो? अबे वो गड़वा तोर कन्हा पर रखो, वो गड़वा एकर कन्हा पर रखो। हाँ ऐसे जबो। हाँ हाँ तब तो चले तो का तो तू हमने पहुंच ही जाए। जेबे। हाँ, पहुंच जबो। तो चले के कमाए, चले के चले के। चले। हेलो दोस्तों, मैं Dinesh Prasad, Dinesh comedy entertainment channel से। दोस्तों अगर ये वीडियो आपको अच्छा लगा होगा तो चैनल को लाइक करना दोस्त, सब्सक्राइब करना और शेयर करें अपने मित्र को, अपने भाई को, अपने ससुराल में जहाँ भी हो, अपने रिलेशनशिप में इसको शेयर अधिक से अधिक शेयर करें। और इस चैनल को सब्सक्राइब करना न भूलेंगे दोस्तों। लाल बटन दबाकर इस वीडियो को सब्सक्राइब करेंगे। और अब मिलेंगे आप लोगों से अगले वीडियो में।